जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो भैया मन के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। वीडियो सब जगह शेयर करहू। बहुत दिन से मेहनत करत हे, आप मन के आशीर्वाद के बहुत ज़्यादा जरूरत हवय। अउ अपन अपन राय दहू, कुछ गलती रही ते कमेंट करके बिल्कुल बताहू। अउ बहुत मेहनत करत हे, आप मन के सपोर्ट के जरूरत हे। जैसे मोर वीडियो ल देखथव, शेयर करथव, वैसे एकरो मन के वीडियो ल देख के शेयर करे करव। अउ लव you, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आपो मन कुछ बोल सकथव भैया, मोर गारी दे सकथव। नहीं, धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। ते का बोकर बोकर देखत हस? त का होगे? आँखी ल चपक लंव, फोड़ लंव का? हाँ। दे ला चपक के फोड़ देथंव। तोर आँखी ल चपक अउ तोर आँखी ल फोड़। काम धंधा त कुछु हे च नहीं हे। हाँ, तैं भारी पथरा फोरत हस। रात कन का बोले रहेंव तेला भुला गेस? हव, भुला गेंव। सही में भुला गेंव का? ये का कहे रहे जी? सही में भुला पारेंव। हाँ, लड़े झगड़ा करे बर अउ अपन बेटा के बस बात ह याद रही, बाकी बात ह का याद रही? कब के कहत हंव टुरा ला, एती ओती घूमत रथे, जाके अपन दीदी ला ले आतिस। अउ उसने धोखा हमर दबांदो ह, कभू तो आतिस सुघर घर म, कतक दरुहा हो गे भाई। अरे ठीक कहत हस वो, रा वो टुरा ला आन दे, आज ओला चमन चमकाहूं। अरे भाई, घर म सियान समरथ दई ददा हेवय। अरे ददा ला छोड़, कभू दइया ह कभू के निपट गे, त ओला पता चलही, बाहर म घूमत हे तेन ला। अब फेर मोर दिमाग ला खराब मत कर तैं ह। ए टुरा, ए दिया, बैठ। का होगे बाबू? तैं जा, नहा ले सटासट, अउ अपन दीदी ल ले आनबे फटाफट। अरे अइसे कइसे अपन दीदी ल ले आहूं फटाफट? अरे उहां बइठे हे एक झन बनबिलवा, जेन ह चाबथे कटाकट। बनबिलवा? का बनबिलवा बे? ए, वही हमर भांटो ला कहत हंव गा। अतका जाबे दीदी ला लाए बर, एको दांव तो प्रेम लगा के भेजतिस गा दीदी ला गा। हैं? अउ दीदी ला लाना काबर हे, तेला तो बता मोला तैं। कइसे काबर लाना हे मतलब? अरे कइसन जगह म हो गे हे ओकर बसेरा, अउ तीजा म तो नइ आए पाए रिहिसे। जा ले आ, कम से कम देख ले दसेरा। हाँ, बात तो ठीक कहत हस, लेकिन ओह का दशहरा देखही गा, अउ का दशहरा के रावण? अरे ओखर ले बड़का रावण तो ओखर घर म बइठे हवय। बस फर्क अतके हवय, ओ रावण के पेट म ना अमृत रहय, अउ ए रावण के पेट म चौबीसों घंटा दारू रहिथे। अरे हो गे ना यार, दिन भर लगा दिया दारू, दारू, दारू। त का बनी कही दिन भर दारू, दारू, दारू? बिहनिया ले बोतल ला धर के बइठे रहिथे उकारू, अउ चार झन ला बुला के भरवात रहिथे उकारू। अरे ले ले भाई, रहन दे, मैं चल दूहूं, मैं चल दूहूं, लेकिन पैसा देहा बने अकन भाई, बतात मैं ह। गाड़ी बर, अउ हाँ, भांटो बर। भांटो बर? अरे सब ले भुलियार भुलियार के मांग लेथे पैसा ला ओ ह। अरे हव यार, ले लेबे, पहले जा तो नहा धो के तैयार हो जा जल्दी। अरे हाँ, दिन भर पचर पचर पैसा च पैसा लगा रथा। अरे ही है पैसा। ए ले बेटा, ए ह तोर गाड़ी के, अउ ए ह तोर भांटो के। हो जाही अतका म गा। जात हस बेटा? हाँ, अतका म काय करहूं, अतका म मैं, आय? अतका म नइ होय, सब ला मांग मांग के भांटो ह सिरवा देथे, अतका ल दे सब ला। ले जा, सुघर म जाके जाबे, जल्दी जा तो। हाँ, हाँ, जाहूं, रुक, रुक, मोर संगवारी आवत हे, फेर जाहूं। कोन संगवारी? ओटवा दरुहा? अइसने दरुहा दरुहा के संगति करबे, अउ ओला धर के लेगबे, त कहाँ नइ जमही तोर भांटो के, ओकर तो चांदी हो जाही। अरे, वो ह वइसन नइ पिये वो, कभू कभार वाले ओ ह। अरे, कभू कभार वाले नो हे, तभो ले ऊ टुरा बहुत दरुहा हो गे हवय। अरे नहीं, नहीं। अरे दरुहा हे साले हर, नहीं ले जाना हे भाई, अकेला अकेला जात हे। अरे समझ ना गा, अरे नहीं हे समझ ना। अरे बिकट दरुहा हे बहुत। अरे नहीं हे गा, समझ ना थोड़ा गा। अरे संगति में नठाथे आदमी ह, अकेला जाएगा। अरे वो वइसन नहीं हे गा। मत पर करता है हमेशा। नहीं हे गा। हाँ, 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 हाँ। मैं दरुहा हाँ, गंजहा हाँ, अउ भंगहा घले हाँ। नान नान ठूठी बीड़ी पिहनिया मन मोर नाम से भी थर थर कांपथे। मैं जानथंव डोकरा, तैं मोर नाम से भी नफरत करथस। लेकिन दुनिया का कोई भी इंसान ऐसे ही बुरा नहीं बनता है। कोई भी चोर जानबूझ के चोरी नहीं करता है। कोई भी डाकू जानबूझ के डाका नहीं डालता है। ये तो ये वक्त और ये हालात, ये वक्त और ये हालात उसको बुरा आदमी बना देता है। जानना चाहते हो कि मैं इतना बुरा क्यों बना, किसने बनाया, किस लिए बना? एक्के थपरा परही साले, सब गोविंदागिरी निकल जाही। स्वर्ग पिक्चर के गोविंदा बना, तेह नर्क तको म जगह नहीं मिलही तोला। अरे नहीं, नहीं, नहीं गा, वो पिए विए नहीं हंव, तैं तो मोला पूरा दरुहा समझ ले हस। अउ वैसे भी आजकल पिए खाए ला पूरा बंद कर दे हंव, बिल्कुल निच्चट बायकाट। हाँ, कोन तैं हा? साले, सब कुकुर अगर गंगा चल दिही त पतरी ल कोन चाटही बे? मैं और कोन हे? साले गोदरी बिदान पीट दूंगा काय? अरे मैं कहेंव गा, तैं एती तेती पूरा बोले ल धर लेस। अरे हमन ला टाइम होत हे दीदी ला ले जाए बर। चल चल यार अजय, तहूँ भी एकदम चुपचाप बैठे हस। जाओ बे, आराम से जहा, एकर संग म दारू वारू मत पिया कर डहर म। हाँ तो का, चल आज कइसनो करके दीदी ल लानेच हे। चल। भांटो तक देख ले। अरे यही हरे का दीदी के घर? हाँ वही हे। फेर सुन ना, एक काम करथन। हाँ। तैं हा अंदर मत जा कहत हंव भाई मोर हिसाब से। हाँ। काबर भांटो तोला देखही ना तो खुश हो जही। हाँ। अउ सीधा तोर भट्ठी में स्वागत करही। अउ पैसा खर्चा मोर होही। तेखर सेती ना मैं दीदी ला लेके आवत हंव, तैं ही कोनो कोती रुक भाई। ठीक, ठीक। है ना? अउ मोर खर्चा? अरे हाँ ना यार, घर को जमाहूँ ना तो व्यवस्था ला, तैं टेंशन का लेथस तैं? ले, ठीक, ठीक। ठीक है? हाँ। ले मैं लेके आत हंव दीदी ला। हाँ, ले चल, ठीक। भांटो, ए भांटो, भांटो, ए भांटो। कोन हे जी? ए भांटो, कति हस गा? अरे, बैठे हस गा? हाँ, आओ, आओ। अरे, बता। अब बने बने गा। तो बिगाड़ने वाला रही तब तो सब बढ़िया हे। मोर पूछत हंव बने बने कहिके त। अउ सुना। दीदी कहाँ हे गा? घर में हे जी, खा खा के मोटावत हे। त काबर नहीं खाही? बूता करे ला हे इहाँ? त खाए बर भर आए। त खाता पीता घर के त कइसे नहीं खाही का, हैं? त उसने खाही जी, चार घांव ले। चार घांव ले खाथे भांटो? त जी। त का होगे त? का होगे त? एती साला हमर ओकर खाना के चक्कर में हमर पतला दुबला हो गे हन। हाँ, दिखत तो हे। कुछ ज्यादा तोरो बांटा ल खा देथे का भांटो? त जी। त सुन ना। कहाँ लावत हे? ए, मैं कहत रहेंव, हाँ, दीदी ला तीजा बर नहीं भेजे रहे हस। त तीजा बर तुंहर घर भेजहूँ मैं, ढंग से ओला खाए ल नहीं दस, उहाँ लाथे त मोरे असन हो जाथे। अब भेज दे ना भांटो। नहीं भेजना हे भैया, मैं इहाँ काम बूता रहिथे, मैं नहीं भेजंव ओला। अरे तीजा मान लिही कि बाबू हो गारी देत रहिस हे गा, तैं एती बर आथन तैं गारी देत हस, भेज दे ना भांटो। वो बिल्कुल नहीं जाए, ये घर में साले हम हरदी मिर्चा पीसबो जी, हैं? मैं बिल्कुल काम बूता में हम परेशान हो जाथन, अइसना पोछा झाड़ू कराएंगे। अरे मिर्चा ल मत पीसबे, हरदी बस ला पीस ले करबे, भुरगा ल डाल देबे मिर्चा ला। मिर्चा ल पीस लेबे, वो प्याज ला, काय वो सौघे डाल देबे? का प्याज ला? उसन के खा ले कर ओला। का प्याज खाना जरूरी हवय का, हैं? दार भात नहीं खा सकत हे? अरे खा लूँ जी, ओकर टेंशन हे, कई प्रकार के टेंशन हे जी। मैं गोबर कचरा करहूँ जी, ठाड़ जवानी में, हैं? वो नहीं जाए भैया, वो बिल्कुल नहीं जाए, मैं जाबे नहीं करे। अरे तीजा म नी गे रिहिस हे गा, त दशहरा आवत हे, दशहरा म लेग जहूँ, अइसे कहत हंव, काबर नहीं जाही? काबर रावण ल उही जलाही? नहीं जाए हो। नहीं भेजस? हैं? अरे जाही जी, ते काबर उसने ओकर हिसाब से हे, जाही हो, मैं भेजत हंव ना। कब जाही ते? अभीच्चे धर के लेग, सुन ना, वो तो लेगबे तब वो ठीक, एक ठो ला दे तहन लेग जा। अउ पैसा? मैं पैसा दूहूँ जी, हैं? तोर बहिनी लेगत हे, त दू पैसा छोड़ के जाही, तेकर से अच्छा ते लेके ला ले रहा। कतका मारथे? 10 रुपया मारी हे? 2000 लगही। अब एक महीना रखबे नहीं। 20 रुपया हे, धरबे धर। 20 रुपया में ना ढक्कन ला नहीं जाए। नहीं मिले त जा। हाँ, त नहीं जाए। नहीं भेजस? बिल्कुल नहीं जाए। नहीं भेजस? मतलब जाही का, ले तो 20 रुपया दे दे, मैं मिला के कर लूँ एडजस्ट। अइसे भिखारी करा भीख मंगई तको दुख लगथे। का कहे? मतलब वो थोड़ा ओला कहत हंव, अइसन सगा के बारे में बात करत हंव। चलो दीदी, तैयार हो, चल। नहीं भेजा, नहीं भेजा करत रही साला। मैं डराथंव जी तोला, हैं? हैं, तोला नहीं कहा। इतना मारतेंव ना संगवारी हो, दोबारा मोर आगू में अइसे नहीं देख सकतिस। बांच गेंव दादा। ए, मजा आ गया। अब भाई सुना, का हाल चाल यार? थामो भाई। तुम्हर ये ससा गांव में दू चीज फेमस हे। हाँ। एक नशा के भाटो। हाँ। अउ दूसरा हे आर मास्टर। लेकिन मोला बहुत दुख हे भाई। का बात के भाई? ए जोन आर मास्टर हे, ओला आर मास्टर बनाए कोन हे? कोन बनाए? सब बता, तैं ओकरे गाँव के हस। कोन बनाए भाई? मैं तो नहीं बनाए हँव ओला। ए, आर मास्टर बनाए हे ओला मैं, तोर दोस्त। हाँ। तैं, ए पूरा हम सब मिल के बनाए हन ओला आर मास्टर। अउ आज देख, आए हँव, मोला दारू बर नहीं पूछिस, मुर्गा बर नहीं पूछिस, लेकिन सब गांव मोर दोस्त हे, सब गांव मोर दोस्त हे भाई, सब गांव, ठीक हे। ये मिल गिस, ये दारू मिल गिस, पलारी जाहूँ, वहाँ मोर संगवारी, वो दोस्त, वो दारू दे दिही। मोर दारू कमी नहीं हे रे। देही, काहे नहीं देही भाई? कतना रुपया चाहिए दारू? मंगा, कतना रुपया चाहिए तोला? भाई, भाई, तो बैठ, मैं मंगा। हाँ। मैं मंगा, कितना पीबे तेला तैं बता। भाई, आज ना रमेश भाई, बहुत मजा आइस यार। गुरु भाई के ही टेंशन हे। एक पेग मारिस का नहीं, एकर बड़ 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 चालू हो जाथे। अब वो आर मास्टर ला मैं बनाएँव कहाथे। सुन ना, सुन ना, तैं मिथुन हो, चाहे दिलीप कुमार, चाहे राजेश खन्ना, सुन। तोर गांव के आर मास्टर के वीडियो ला मोर मोबाइल में स्टेटस रखे रहेंव। का रखे रहेंव? स्टेटस। स्टेटस। वो स्टेटस ला 57 झन देखे। कतना लोग? 55, 55। 57 रे, 57, 57। वो 57 झन कतना ला दे होही? गुणा 1000 कर ओला। 1 मिलियन व्यू आइस भाई, मैं जोन ले स्टेटस रखे रहेंव, लेकिन आर मास्टर मोला कहिस नहीं भाई। हाँ। ए ले रे गुरु, ए ले, एक ठो पौवा लेके पी लेबे। मोर दिल दुख में रोवत रहिस हे भाई। लेकिन बहुत खुशी भी बात हे, बहुत खुशी की बात, समझ गए? हाँ। हैं? हमर गांव देहात के लड़का यूट्यूब में, यूट्यूब पूरा दुनिया देखत हे, दुनिया। हाँ। ठीक हे, दुनिया। माने रखथे, माने रखथे भाई। हैं? हाँ, का नाम बोले रहे तोर? अवेश। हाँ, तोर वो का? अवेश। हाँ, वही, वही। ठीक हे। हाँ। फेर कहाँ चल दिस आदमी ह यार? अरे। फोन काकर फोन? हाँ, हाँ, राजू। अरे कहाँ चल दे मोर भाई, तैं यार, इही में रहिबे कहे रहेंव तोला। आवत हँव, आवत हँव, आवत हँव भाई, आवत हँव। ए रे, हो गे। अरे जल्दी आ तैं, जल्दी आ। ए, सुन ना। हाँ। मोर बर एक ठो बम्फर जुगाड़ कर दे। हाँ। घर जाके मैं पी। ठीक हे? ले जल्दी। ठीक। चल। ठीक। ला भाई, ए, ला, ला। का नाम का? अवेश। हाँ, वही। अवेश। अगला बार मिलबो तोर से। ए ले भाई, ए ले। मैं भाई, याद रखबे। मैं जात हँव। ठीक हे? हाँ। ए, का नाम बोले रे तो? हाँ, वही मिलबो। दीदी, अरे आ ना जल्दी कन तहूँ हवो। फेर नहीं तो ये भांटो के दिमाग खराब हो जही जबरन। अरे आ गेंव भाई, आ गेंव, आ गेंव, आ गेंव, आ गेंव। चल, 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 चल। हाँ, चल जल्दी चल। चल जल्दी चल। ए दे, आ तो गए हुए, आ गए। हाँ। चल, चल, चल। हाँ, कहाँ चल देथस यार तुम यार? अरे, चल दोस्त यार, अब मैं कैसे बैठे? नो। वाह, तो जगा दिहा ता तो गा। अरे थोड़कन कम खाए करो दीदी, ज्यादा मोटावत हस ना। सुने, अइसन मसाले ले दाव कि डंफर धर के आय ल परही हमला तोला लेगे बर। हाँ, हमर गांव में डंफर नहीं है। हाँ, अउ दिन के दिन वो भांटो ल देखबे तो निच्चट सुखावत जावत हवय। तू साले हो, तू मन ला देखा तो लेहे बर आए हो कि वो छोड़े आए हो? इसका होती। बैठ, बैठ। कचर कचर पी के, अरे, काय माका दे रे? हम आ गए वो। हम आ गए। हम आ गए।